खतम हो गे प्रभात टाकीज से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन रायपुर के प्रभात टाकीज आयन, काबर कि यहाँ पे अमलेश भैया की सुपरहिट मूवी ले शुरू होगे मया के कहानी चलत हे, जो कि बहुत ही ज़्यादा हाउसफुल वगैरह चलत हे और फैंस मन बहुत ही ज़्यादा पसंद करत हे। बहुत ही अच्छा मूवी हरे। संगवारी हो, आप मन ला टाकीज के अंदर के सीन दिखावत हूँ, देख सकत हो आप मन कि टाकीज के अंदर कितना अंधियार दिखत हे, जिसके अंदर देख नहीं पावे कितना अंधियार। बाबू ने मुझे बताया, ठीक है? तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, 9 से 12 बजे वाला शो खतम हो गे प्रभात टाकीज से। अब हमन निकलत हन बाहर। बाहर के नज़ारा आप मन देख सकत हो, कितना भीड़ है। रात में 12 बजे इतना भीड़ है, तो अंदाज़ा लगा सकत हो कि दिन में ये जो टाकीज है, ओमा कितना लोग बाग मन आवत होही, कितना ज़्यादा भीड़ रहत होही। ये मूवी बहुत ही ज़्यादा सुपरहिट है। अभी लगातार सब टाकीज में हाउसफुल चलत है। देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे लाइव वीडियो आप लोग दिखा दो, बहुत ही ज़्यादा भीड़ है रात में से। तक तो संगवारी हो, बाहर में निकल के भी लोग बाग मन जो हीरो हीरोइन के डायलॉग है, ओला भी बाहर में बोलत हे। और बहुत ही ज़्यादा भीड़ है, देख सकत हो। रात के 12 बजे के ये नज़ारा आप मन ला दिखावत हूँ। रात में 12 बजे प्रभात टाकीज रायपुर इतना भीड़ है, तो दिन में कैसे भीड़ रहत होही। बहुत ही ज़्यादा हाउसफुल चलत हे। ये जो मूवी है, एला बहुत ही ज़्यादा पसंद करत हे जनता मन। और ये जो मूवी है, अमलेश भैया की पहली मूवी हरे, जेमा हीरो के रोल करे गे हे। और संगवारी हो, एक कहानी बता दो कि एक लड़का और लड़की, लड़की जो रहथे 12वीं क्लास में पढ़त रहिथे, लड़का जो रहिथे वो 11वीं क्लास में पढ़त रहिथे। एक दूसर ला देख के प्यार हो जाथे। फिर जब ओकर लड़की परिवार वाला मन जानथे, तो ओकर बाबूजी या लड़की ला दूसरा जगह छोड़ देथे। लड़का ल जब पता चलथे, तो वो ह जाके ओला, जब शादी होत रहिथे, तब ओला जाके वापस लाथे और मंदिर में जाके शादी कर लेथे। तो ओकर बाद फिर ओकर परिवार वाला मन भी अपना लेथे। तो कुछ इस प्रकार से एकर कहानी। ये हो गया जी। जैसे कि आप मन जानत हो संगवारी हो कि एलिशा घोष बहुत ही सुंदर हीरोइन छत्तीसगढ़ के, साथ ही साथ अमलेश भैया ला तो आप मन जानत हो, भैरा काका के नाम से प्रसिद्ध है। साथ ही साथ वो छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग हरे। बहुत ही ज़बरदस्त यूट्यूब में कॉमेडी बनाथे, ओकर फैन फॉलोइंग बहुत ही ज़्यादा है, जेकर नाम से अमलेश भैया ला, एकर मूवी ला आम जनता मन इतना सारा प्यार देवत हे। जब जानत हे कि कॉमेडी इतना अच्छा बनाथे, तो मूवी और कितना अच्छा होही। तो बिल्कुल, अगर आप मन भी नहीं देखे हो ये मूवी ला, तो आप मन भी विजिट करो टाकीज और एक बार मूवी ला बिल्कुल देखो। और एमा जो गाना है, गाना बहुत जोरदार है, बहुत अच्छा अच्छा एमा गाना है, जो सुनील सोनी सर गाए है, बहुत ही अच्छा अच्छा गाना है। प्रभात टाकीज में जो टिकट के रेट है, 100 रुपया गोल्डन और 70 रुपया जो नीचे वाला सीट के। तो अगर आप मन ला देखना है मूवी ला बहुत अच्छा तरीके से, तो गोल्ड वाला जो सीट रखे, ओला लेवा 100 रुपया वाला ला, और अच्छा तरीके से देखे बर मिलही। 1 मिनट। 1 मिनट। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। और अगर आप मन मोर चैनल में पहली बार आए हो, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक करे बर झन भुलाओ संगवारी हो, और अपन मया दुलार मोर पर बनाए रखो, तो सपोर्ट करत रहो, ताकि ऐसे आप मन ला वीडियो बार बार दिखावत रहूँ आप मन ला।